पागल हो गल बारू का। एगो तो गरीबी के चलते आज तक ले तोरा शरीर पर एको हम गहना ना किन पैनी। एगो गहनो बता तू कहता रुकी बेच दी। ये हमरा से कैसे हो सकता रे पगली, कैसे हो सकता? ऐसन ही तो आजो हमर दूरा के माटी कोड़ ले बाटे कि अपन बेटा के शादी हमरा बेटी से कर ली। रखी फोन रघुआ चलनी हमरा के लोन पर गाड़ी देवे रखी। का भैया का कहला ना समधीराम? का कहीं बबुआ समधीराम खिसिया के फोन काट देलन। कहतरन के हमरा लोन पर गाड़ी ना चाहिए, ऊपर से कहतरन कि ज्यादा होशियार बनो हम लोग तो शादियों नहीं होके दे। अब तो हमरा कुछो समझे में नहीं आवत भाई कि हम का करी का करी। का भैया काहे उदास बैठल बाड़ा? कुछ भइल है का? ना बबुआ कुछो ना भइल है। अरे वो घड़ी से बैठ के ये सोचत हई कि बबिया के शादी के अब दिन बा ना, आ दान दहेज जौन हमनी के सकरले रही स ओमे से केहू नगद के तो पैसा उपाय कर ले बानी दुखे सुखे। आ रहल बात गाड़ी के, तो गाड़ी के बबुआ पैसे उपाय नहीं खे हो तो गाड़ी के कसाई हो। हमरा तो कुछो समझे में नहीं आवत हम का करी बबुआ। साला इज्जत चल जाई का तो हो। देखा भैया 10 आदमी के बीच में हमनी के गाड़ी सकरले ही देवेला तो गाड़ी तो देवही ला पड़ी हो बेटा पार्टी के। नहीं तो हमनी के गांव सभा में हमनी के काम मुंह देखाए हमनी के गाड़ी तो कैसे देवही ला पड़ी हो। ठीक बा? हाँ बबुआ गाड़ी तो देवही के पड़ी जानल। अच्छा बबुआ एगो बात कही। हाँ भैया कह ना का कही बारा? अच्छा बबुआ ऐसा ना हो सकता कि लोन पर अपना नाम से गाड़ी ले लेती आ बेटा पार्टी के दे देती गाड़ी, आ लोन वाला के धीरे धीरे लोन चुकावत रहती। हमरो तनी सावास मिल जाई, शादी ब्याह के घर बा। हाँ भैया ई हो सकत बा। तू बेटा पार्टी भी फोन करा ठीक बानू, अब पूछ कि हमनी के लोन पर गाड़ी दे हम कोनो दिक्कत तो नहीं खेनू पूछ। हाँ बबुआ ई बात तू ठीक कहल ह। पहले बेटा पार्टी से हम फोन करके पूछ लेते है, नहीं तो बिना पूछले हम अगर जे लोन पर गाड़ी ले ली और लोग के बाद में पता चले कि लोन पर गाड़ी दिलक लोग दहेजुआ गाड़ी, तो बाद में हाला गुला करी लोग तो हमरा तनको ठीक नहीं लगी। बात समझल? पहले हमरा फोन कर लेबे। टोक समधीराम छपरा के मशरक में शराब पीने से 145 लोग की मौत। समधीराम कैसे फोन करी था? हेलो प्रणाम समधीराम। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। का समाचार बा? सब समाचार ठीक है बाटे, अपन कहीं। ए जी केकरा से फोन पर बतियावत तनी है? अरे रोको ने, बीच में लगा हाला करे। समधीराम लाइन पर बरन, समधीराम से बतिया तनी। गड़िया सोचता नहीं नु कि लोने पर दे दी कि हमनियों के हल्का रही, वही विषय में बतिया तनी। चुपचाप सुनो, समझ लो नु। हाँ समधीराम बोली। के बा समधीराम? समधिनी बाड़ी का? हाँ हाँ समधिनीये बाड़ी। एगो बात कहे के लख समधीराम रउआ से। बोली ना महाराज, टाइट से बोली। खिची पिची का बतिया होता नहीं? इहे कहत रहनी हनु कि जौन गड़िया सा कारल बा रउआ के देवे खातिर, उ गड़िया के एक बार में पैसा ना हो पावत बा जननी। अरे पैसा नहीं के हो पावत तो हमरा के का कहता नहीं? इहे कहत रहनी हनु कि गड़िया हम रउआ के लोन पर निकाल के दे देती, आ हम लोन वाला के धीरे धीरे किस्त भर देती, लोन सध जाते जननी। हे जी हमरा भी लटर पटर मत बतियाई। लोन पर गाड़ी ले लेम रुआ आ लोन के किस्त भरम कि नहीं भरम के जानत ताटे। एजेंसी पर पूरा कैश रुपया दे के हमरा नाम से गाड़ी कसवाई, समझनी नू? आ ना तो रउआ ऐसा ही तो आजो हमर दूरा के माटी कोड़ ले बाटे कि अपन बेटा के शादी हमरा बेटी से कर ली। रखी फोन रउआ चलनी हमरा के लोन पर गाड़ी देवे रखी। ठीक बा समधीराम। का भैया का कहला ना समधीराम? का कहीं बबुआ समधीराम खिसिया के फोन काट देलन। कहतरन के हमरा लोन पर गाड़ी ना चाहिए, ऊपर से कहतरन कि ज्यादा होशियार बनो हम लोग तो शादियों नहीं होके दे। अब तो हमरा कुछो समझे में नहीं आवत भाई कि हम का करी का करी। कर्जा लेनी है नगद देवे खातिर, अब गाड़ी हम कहाँ से कसाई बबुआ। अब तो हमरा कुछो समझ में नहीं आवत, अब हम का करी कहाँ जाई हम। ए जी रउआ ऐसे उदास मत होखी। हमरा शादी में जातना गहना चढ़ल बानू सब गहना बेच दी, लेकिन ऐसे उदास मत होखी। पागल हो गल बारू का। एगो तो गरीबी के चलते आज तक ले तोरा शरीर पर एको हम गहना ना किन पैनी। एगो गहनो बता तू कहता रुकी बेच दी। ये हमरा से कैसे हो सकता रे पगली, कैसे हो सकता? मननी की आज समय गिरल बाटे तो हमेशा ये समय नानू लाग रही। कैसे हम अपन बेटी के बियाह करब, कैसे हम करब इहे। लेकिन बात के अफसोस बाटे कि गरीब के केहू मजबूरी ना बुझला लोग, केहू मजबूरी ना बुझे, केहू मजबूरी ना बुझला लोग।